लागेला। का कहे अरे पहिरेलू साड़ी चाहे सूट, अरे पहिरेलू साड़ी चाहे सूट सलवार, लइकवा कहता अरे पहिरेलू साड़ी चाहे सूट सलवार, निक लागे सगरी बदन पे तोहार। लइका का कहे मास्टर होठ मधुशाला तोहार जामु भइल बा हो, लइका कहता होठ मधुशाला तोहार जामु भइल बा, जामु भइल बा। लइकिया कहते हे बाबू अरे असही ना दुनिया में नाम भइल बा, असही ना दुनिया में नाम भइल बा, बाबू हो कमरिया पर काम भइल बा, अरे बाबू हो कमरिया पर काम भइल बा। और हमारे भाई हैं बहुत सुंदर राइटर, साड़ी चाहे सूट सलवार, अरे निक लागे सगरी बदन पे तोहार। विकास भाई होठ मधुशाला तोहार जामु भइल बा हो, होठ मधुशाला तोहार जामु भइल बा हो, जामु भइल बा। लइकिया कहती है बाबू अरे असही ना दुनिया में नाम भइल बा, असही ना दुनिया में नाम भइल बा, बाबू हो कमरिया पर काम भइल बा, असही ना दुनिया में नाम भइल बा, बाबू हो कमरिया पर काम भइल बा, असही ना दुनिया में नाम भइल बा, अरे बाबू हो कमरिया और 1000 रुपया फुर्सत में तो दिलावा चोराई देलू केहू के मोह के, लइकिया कहे ये तिरछी नजरिया मार दे हिला हो, बिना गोली करे जवान निकाल ले हिला, तोहरे ही चर्चा तारे राम भइल बा, आम भइल बा, अरे असही ना दुनिया में नाम भइल बा, असही ना दुनिया में नाम भइल बा, अरे बाबू हो कमरिया पर काम भइल बा। और हमारे खजहरा से
यूपी बिहार में जहाँ कार्यक्रम हुई बुला के सम्मानित कर जाई। ये प्यार बा दुलार बा। कौन गीत बा ट्रेंडिंग में? हमारे टेंट साउंड वाले भैया, अरे वाह वाह वाह, तुम्हारा नाम उल्टा बा लेकिन तू काम सीधा करत रह। बहुत बहुत दिल से धन्यवाद बा, प्रणाम बा, दिल से धन्यवाद बा। 100 रुपया पुरस्कार आइल बा, कोट कोट प्रणाम बा, दिल से धन्यवाद बा।